ए जी। हाँ जी। दबाइए ना। क्या? सब्सक्राइब के लाल बटन और साथ में घंटी का बटन भी तो कर लीजिए ना। क्या करना है? सब्सक्राइब। जिंदगी के सुखवा हो जाए रउआ नाम से। राम करे हमरा जिंदगी के सुखवा हो जाए रउआ नाम से। राउर मुसीबत मिल जाए हमके, राउर मुसीबत मिल जाए हमके, बाकी रहुआ रही आराम से। राम करे हमरा जिंदगी के सुखवा हो जाए रहुआ नाम से। राम करे हमरा जिंदगी के सुखवा हो जाए रहुआ नाम से। निंदिया के नैना से राउर हो जाए नहिया उमर भर के। राउर सितम दर्द मिल जाए